वाहन पे सवार 2 लोगों को, जिसमें एक राजू नाम बताया जा रहा है, एक विकास, उनको गोली लगने की बात बताई गई है। उनको जैसा भी सूचना मिली है उनको रूबन हॉस्पिटल ले जाया गया है। हम लोग आगे देख रहे हैं। दीघा में कुख्यात रवि गोप के भाई या चालक के ठोकल गईल गोली, चालक के कहानी खत्म। आक्रोशित कइले सड़क जाम, कइले हंगामा। खबर का बा सब बताई भोजपुरिया समाचार। पुलिसकर्मी के बयान भी सुनाई भोजपुरिया समाचार। चैनल को नया बानी तो सब्सक्राइब करी, फेसबुक पेज को देखतानी तो फॉलो करी, देखला के बाद शेयर जरूर करी। दीघा में बाटा फैक्ट्री के भीड़ी 3 गो बाइक पे सवार 6 गो अपराधी। बेउर जेल में बंद कुख्यात रवि गोप के बड़ भाई राजू गोप और चालक विकास कुमार के गोली से भून दिले। राजू बाटा फैक्ट्री में काम करत रहन। दोनों फैक्ट्री से स्कॉर्पियो से निकल रहन कि अपराधी 8 से 10 राउंड गोली चलैलन। विकास के सीना में 2 से 3 गोली बाजल। राजू के गर्दन भिरी एगो गोली लागल आ निकल गई, जबकि दूसरका पेट में लागल। दोनों के पाटलिपुत्र कॉलोनी स्थित रूबन अस्पताल ले आवल गई, जहां विकास के डॉक्टर मुअल घोषित कर दिले। राजू के हालत गंभीर बा, उनकर ऑपरेशन हो गई बा। बाटा फैक्ट्री के पास ही राजू के घर बा। विकास रामजी चक स्कूल गली के रहे वाला हवन। उनकर पिता राम रतन प्रसाद डाक बंगला चौराहा स्थित एगो जेवर दुकान में काम करेलन। एने घटना के बाद आक्रोशित लोग सड़क जाम कर दिले। सिटी एसपी चंद्र प्रकाश और डीएसपी विधि व्यवस्था 2 दिनेश कुमार पांडे ओइजा पहुंचनी। घटना स्थल से पुलिस 5 गो खोखा बरामद कइलन। दीघा के थानेदार बतैलन कि पीड़ित परिजन अभी तक लिखित आवेदन नहीं खन देले। पुलिस शूटर के सुराग लगावे में जुटल बिया। एसएसपी राजीव मिश्रा कहनी कि अपराधी के संख्या 3 रहे, जवन एक ही बाइक पे रहे लोग। 6 दिन पहले विकास और राजू के मिलल रहे जान से मारे के धमकी। विकास और राजू के 6 दिन पहले दीघा के रहे वाला 2 गो युवक विजेंद्र और दीपक से बकझक भइल रहे। ओहिजे एगो स्थानीय अपराधी से भी राजू के जान के खतरा रहे। उ लोग जान से मारे के धमकी देले रहन। विजेंद्र के पिता 3 माह पहले गायब हो गई रहन, उ अब तक ना मिललन। विजेंद्र समझत रहन कि विकास और उनकर अन्य साथी उनकर बाबूजी के गायब करे में शामिल बाणे। एह दौरान भी विजेंद्र और विकास के बीच झगड़ा भइल रहे। हालांकि वो दोनों घटना में शामिल बाणे कि ना, इस संबंध में जांच में पुलिस जुटल बिया। 50,000 के इनामी रहल। रवि गोप जमीन के धंधा से जुड़ल रहल बा। ओकर कई लोग से दुश्मनी बा। रवि गोप पे 1 दर्जन से आपराधिक केस बढ़ुए। बाढ़ में शादी के दौरान 2020 में पुलिस ओकरा के दबोचले रहे। दूसरा केस में रिमांड होखे से जेल से छूट गई रहे। 2021 में पुलिस रवि के फिर गिरफ्तार करके जेल भेज दिहल। राजू विकास के फोन करके बतैलन कि केहू से मिले जाए के बटुए। विकास गाड़ी लेके बाटा फैक्ट्री के भीरी पहुँचलें। राजू फैक्ट्री से करीब 4 बजे निकलन, गाड़ी में बैठ गलन। इतने में 2 गो बाइक पे सवार 6 गो अपराधी घेर लेलन। राजू विकास और शूटर के बीच कहासुनी भइल। एकरा बाद अपराधी तबातोड़ फायरिंग कर दिले। राजू के पेट में एगो गोली लागल, उ गाड़ी से निकल के भगलें। वो एगो सीमेंट दुकान में घुसत रहन, तब पकड़ के एगो और गोली उनका भीरी ठोक दिहल गई। एकरा बाद पब्लिक जुटे लागल तो सब अपराधी भाग निकल। स्थानीय लोग अपराधी के पहचान कर लेले बाड़े। घटना के पीछे जमीन विवाद आपसी वर्चस्व के बात सामने आ रहल बा। सूत्र के अनुसार राजू के दीघा के एगो अपराधी से दुश्मनी चलत रहे। वो हत्या के एगो मामला में फरार चल रहल बा। रवि गोप के जेल जाए के बाद राजू ही जमीन के धंधा देखत रहा। बाटा कार्यालय के पास ही घर होखे के बावजूद राजू सुरक्षा के लेके स्कॉर्पियो से कार्यालय जात रहा। चालक विकास के कहानी खत्म हो गई बा। राजू गोप के इलाज चलत बा। अपराह्न लगभग 4:15 बजे दीघा थाना के बाटा फैक्ट्री के सामने वाहन पे सवार 2 लोगों को, जिसमें एक राजू नाम बताया जा रहा है, एक विकास, उनको गोली लगने की बात बताई गई है। उनको जैसा भी सूचना मिली है उनको रूबन हॉस्पिटल ले जाया गया है।
हम लोग आगे देख रहे हैं जो भी खोखा भी बरामद हुई है सर। अब कुछ बरामदगी है, आगे हम लोग कार्रवाई कर रहे हैं, आगे बाद में बताया जाएगा।